सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। तूफान पीड़ित उड़ीसा और बंगाल के आज हवाई सर्वे करतन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। उड़ीसा के मुख्यमंत्री नवीन पटनायक और बंगाल के मुख्यमंत्री ममता बनर्जी कैलन हवाई सर्वे। यास के असर 3 दिन से अपन बिहार में भी बरस रहा है पानी। एकर असर अभी 1-2 दिन आउ रह सका है। गया जी में 38 घंटा में बरसल 100 मिलीमीटर पानी। राज्य में 30 जून से पहले पंचायत चुनाव कोई भी तरह से संभव न है। अब लगा है कि पंचायत के जिम्मेवारी प्रशासन के मिलना तय है। अमरनाथ गुफा में ई बच्छर बनल 22 फुट उचगर हिमलिंग। बाकी अमरनाथ यात्रा पर अभी भी संशय बरकरार है। कोरोना के रफ्तार धीमा हो गया है। बिहार के 4 गो जिला में तो अरवल, बांका, कैमूर और रोहतास में 10 से नीचे भेटैलन कोरोना संक्रमित। केंद्र मौजूदा कोविड दिशा निर्देश के 30 जून तक बढ़ौलक। पटना एम्स में 2 से 17 साल के लइकन पर कोरोना वैक्सीन के ट्रायल आज से करल जाए। महामारी पर नियंत्रण ले देश में अब बिना ट्रायल के भेटाए विदेशी कोरोना वैक्सीन। उत्तर प्रदेश में चुनाव से पहले मंत्रिमंडल में हो सका है फेर बदल। ऐसा अंदेशा जतावल जा रहा है कि ए के शर्मा के बनावल जा सका है उप मुख्यमंत्री और अभी के उप मुख्यमंत्री केशव प्रसाद मौर्य के सौंपल जा सका है उत्तर प्रदेश भाजपा के कमान। मध्य प्रदेश के बुरहानपुर में रेलवे स्टेशन से एगो 110 किलोमीटर के रफ्तार से रेलगाड़ी गुजरल, जेकरा से चांदनी रेलवे स्टेशन के बिल्डिंग भरभरा के गिर पड़ल। भोजपुर में बराती से लौटई एगो गाड़ी ट्रक में मारल धक्का, जेकरा में 4 आदमी के मौत हो गए तब 9 आदमी घायल हो गए। पंजाब नेशनल बैंक के 13,500 करोड़ के चूना लगावे वाला हीरा व्यवसायी भगोड़ा मेहुल चौकसी पकड़ायल तो बाकी पहले ओकरा एंटीगुआना ले जायल जाए, फिर भारत लावे के प्रक्रिया करल जाए। पेट्रोल और डीजल के दाम रुके के नाम न ले रहा है। ई महीना 14वां बेर बढ़ल पेट्रोल और डीजल के दाम। नेपाल में संसद भंग करे के सिफारिश वाला याचिका संविधान पीठ के सौंपल गए। WHO फिर से करा सका है वुहान लैब के जांच। चीन के विदेश मंत्रालय के प्रवक्ता झाओ लिजियान कहलन अमेरिकी राष्ट्रपति जो बाइडेन भी खोलवावत अपन जैव प्रयोगशाला। अमेजन के संस्थापक जेफ बेजोस 5 जुलाई के छोड़ सका हथन सीईओ के पद। कांगो की गेमा शहर में फूटल ज्वालामुखी, लोग शहर छोड़ के भागलन। गया स्थित केदारनाथ मार्केट में लगावल जाए 2 गो electrical bio compost machine. Magadh medical college के ईएनटी वार्ड में घुसल पानी। यास के लेके गया एयरपोर्ट से ट्रेनिंग देवे वाला विमान भी उड़ावे पर लगल रोक। 2 दिन लगातार पानी गिरे से गया रेलवे स्टेशन के इंक्वायरी ऑफिस के छत के प्लास्टर धड़ाम से एगो रेलकर्मी पर गिर पड़ल। रेलकर्मी के जान बचल। गुरुआ प्रखंड के चिलोर गांव में रीना और रंजीत के बियाह बिना दहेज, बिना मड़वा मटकोर, बिना पंडित के खुला मंच पर संपन्न होयल। और अब कुछ खेल के समाचार। ओलंपिक में हिस्सा लेवे वालन सभे खिलाड़ी के लगावल जाए कोरोना के वैक्सीन। अबले भारत के 90 खिलाड़ी के कोरोना वैक्सीन लगा देवल गेल है। जापान के चिकित्सा संस्थान के प्रतिनिधि डॉक्टर नाओतो उएचयामा चेतौलन हे कि ओलंपिक से जापान में फैलत कोरोना के बेमारी। विलियारियाल पेनाल्टी शूट आउट में मैनचेस्टर यूनाइटेड के 11-10 से हरा के जीतल यूरोपा लीग खिताब। मेरी कॉम आउ साक्षी एशियाई मुक्केबाजी के फाइनल में जगह बना लेलन। जहां तक मौसम के सवाल है, अभी बदरी मंडराई थे और मौसम विभाग ऐसा सूचना देलक है कि 30 तारीख तक आसमान में बदरी रहत, आंधी चलत, पानी बरसत, ठनका भी ठनकत। मौसम के ये बदलाव से बचथिन, साथे साथे कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन और दिन में कम से कम 5 बेर नीमन से हाथ जरूर धोथिन।